सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समाज सुधार के तहत मुख्यमंत्री नीतीश कुमार की जनसभा आज पुलिस लाइन औरंगाबाद में होए, जेकरा में मुख्यमंत्री समूले मगध के जीविका दीदी से करतन संवाद। तेजी से गोड़ हाथ पसार रहल है कोरोना। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी के पूरा परिवार कोरोना पॉजिटिव हो गया। मगध मेडिकल कॉलेज के 35 छात्र छात्रा कोरोना पॉजिटिव पावल गए है। पटना हाईकोर्ट के 3 गो जज भी कोरोना पॉजिटिव पावल गए। 30 दिन के अंदर होए कोरोना के तीसर का लहर एकदम से पिकअप पर, ऐसा जानकार कह रहा है। पंचायत आम निर्वाचन के बाद स्थानीय सरकार गठित हो गई। आज से शुरू हुए विकास के कार्य। खीरी हिंसा में मंत्री के बेटा पर चार्जशीट दाखिल, उहे हद मुख्य साजिश करता। ई बछर 7 फेरा लेवे लेल 92 दिन के है शुभ मुहूर्त। लश्कर के शीर्ष आतंकी सलीम पोर के समेत 2 आतंकी के पुलिस के जवान ढेर कर दिला। सदी के अंत तक 1500 भाषा हो सका है विलुप्त। यूक्रेन के है बाइडेन पर भरोसा, अमेरिका दे तक रूस के करारा जवाब। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान के पूर्व पत्नी रेहम खान पर फायरिंग कल गए, बाकी वो बाल बाल बच गए। भारत सीमा पर चीन के 60,000 सैनिक तैनात हो गए है। पहला दिन गया जिला में 15 से 18 बच्छर के 7,500 किशोर सभे के लगावल गए कोरोना के टीका। बांके बाजार के मुन्निया गांव में उच्चतर माध्यमिक विद्यालय भवन के उद्घाटन मंत्री संतोष कुमार सुमन कैलका। गुरुआ के सीमारू गांव में पुस्तकालय के उद्घाटन गुरुआ विधायक विनय कुमार यादव के हाथों कैल गए। अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे दोसर का टेस्ट में भारत मुश्किल में। भारत बनौलक 7 विकेट पर 185 रन। भारत के तरफ से कप्तान राहुल बनेलन 50 रन। बांग्लादेश पहिलका टेस्ट में न्यूजीलैंड पर बढ़त बना लेला। एटीपी कप में स्पेन और पोलैंड अपन अपन मैच जीतलन। बंगाल रणजी टीम के 7 खिलाड़ी कोरोना पॉजिटिव पावल गेला है। गया जिला फुटबॉल लीग में जूनियर चाकंद के टीम चाकंद के 4-1 से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि शीतलहर अभी 3-4 दिन चलत, कनकनी बढ़त, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।